सेठ। ओए चेपो, आ जा ओए, कोई गल नहीं, आ जा। पूरा माल आ गे ना? ओए। ए लो जी, चेपो भाई के माल चेक कर लेवा। ओ कोई नहीं यार, चेक कर लेंगे। ओए यारा चेपो, कितना सोहना माल लाया ओए। माल कड़क नहीं रही गा, छत्तीसगढ़ी टेस्ट है ना, तेकर भाई। मालूम क्या पुमा सेठ, माल कड़क है ना। और हाँ भाई, तोर सामान मन ले चेक कर लेवे ना, एक बोरी होती है ना, एक पेटी होती है, परफेक्ट है, बायो में लिंक लगे, चेकआउट मार लेवे। माल तो कड़क है चेपो, साली सूंघते ही नशा चढ़ गई। पीने के बाद तो पूरा बवाल, मेरी मेरी को भी खिलाऊंगा पिंडिये के साथ। चल ठीक है सेठ, मैं निकलत हँव ना, काहे के अभी मोर थोड़ा लाल परी पिए के टाइम आ गे ना, कोल्ड ड्रिंक के संग में। चल, चलत हँव मैं ना। तू बंदा काम करदा, पता लगदा चेपो। ओए, तेरा 1400 माल का 50,000 फड़, और जा दारू वारू पी के पूरा ऐश कर। और यारा, ओ साडी एक गल सुन यार, ओ साडा और माल निकाल यार, एकदम खाटी वाला। चंगा जी। ठीक है। मालूम के शहर में अभी निकालता हूँ माल।